हम तावड़ा तपिया, हम माय जा, बाटी हाटी पे खान वे काटा का करता वे। हाँ, कोतला तो हावर करना चाहिए के। बेरा तो है ही खटका वाली, खटको ले ले, खटको। हाँ। के करो, का करो? कोई नी, डोरो नी पोवी तो। एका लई, कोई मेहमान आया ता का? कोई आया कोनी। तो थू खाए। तो मन तो लारी लेन पर मेलन थू आ रबड़ी न आका ल। आ तो मोली सा है। मोली सा है? हाँ। एड़ी केड़ी मोली सा? उनाळा तो मोली सा ही भावे। एका लई आता? ए तो वे बेसन ना फाफड़ा है। तो मने तो थाका थाका मेलन थू अब घरे केड़े के अटे सोपारी हुए का? रोज मु तो घरे आवे न फपेरा करना पड़ी मन। ए तलियारी मरसो न बीजी न दोस्त यू घरे खाए, मन लारे लेन पोतरावे न पा मेले। अणमें जीड़ू नोके नोके न सा पी दिए मोली सा न पसे बे पल्ला होती रे। ने मो वटे तावड़ा रो तपू बोरियो बदे बदे। तो हम एक ने मार राखिए। हाँ, एक औरत जी के दे। अतकी हूँ। ये तो फिर थोड़े से लई आए, कोई घणा। तो आ तो हाटू भरियो रू आवतू वे। खादा, मैं भूख लगी थी। अतरा पा खादा। आओ। तो सो खादा, मु तो वेरपू लावू। हाँ, वही मैं गालू। मु तो लाड़ी माथे लेन पो जाऊ, बटे खाऊ तावड़ा रो बेटो बेटो। आओ। यो सोने सोने नी खाणो। सोने का तो राखी है। थोड़को आदमी और वे राखबो करनो। आदमी, हाँ, आदमी थारा कोम रा है। आदमी कोम रा है। तो पछे थे तो एकली खाई खाई ए होटी वो। हाँ। तो पछे होटा वेणो, तू तो मन घी गालन चूरमू करे करे देन जको ओ होटा वो। ना, यू तो तई होटो ही सुन। थे होटी छो वेती, पण थो करती आसंग मोमे घणी है। मैं तो 50 किलो रू कटियो यूपू उपारा। ने थोती तो डोले भरियो रे कोन ऊपरती। आहा, तो बोल हमें जयनाथ जी री। ठीक है तो हाँ, रेडी? राम राम।